शिक्षक ह लइका मेर लिखवाइच माँ के गाली। आज तक आप मन बहुत स्कूल देखे होहू, जिहां लइका के गलती करे म ओला कान पकड़ उठक बैठक या मुर्गा बनाए के सजा दे जाथे। फेर आज मैं आप मन ला बतात हौं छत्तीसगढ़ के एक अइसन स्कूल के बारे म, जिहां लइका के गलती करे म ओला 200 बार माँ के गाली लिखे के सजा दे जाथे। बात अइसे हे कि सरगुजा जिला के बिरला ओपन माइंड्स इंटरनेशनल स्कूल म 28 जुलाई 2026 के आठवीं कक्षा के दू लइका के बीच विवाद हो जाथे, जेमा एक लइका ह दूसर लइका ला माँ के गाली दे देथे, जेकर तुरंत बाद शिक्षक द्वारा लड़ाई ला शांत करा एक लइका ला कक्षा के बाहिर निकाल ओला 100-100 बार हिंदी अउ अंग्रेजी दूनों भाषा म माँ के गाली लिख ओमा माता पिता के साइन कराए के सजा देथे। पूरा मामला सामने आए के बाद जिला शिक्षा अधिकारी द्वारा नियम अनुसार कार्यवाही कराए जाथे। अगर आप मन के हाथ म रहितिस त आप मन शिक्षक ला का सजा देतेव, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होही त लाइक, फॉलो, शेयर घलो कर देहू।